अस्सलाम वालेकुम दोस्तों। आसिफ अली टोबा टेक सिंह जामी डेयरी फार्म की हाल चाल है? ठीक हो? है जी मेरे जानवर माशाल्लाह। ਇਹ ਸਾਡੀਆਂ ਹੈ ਗਾਈਆਂ ਦੁੱਧ ਵਾਲੀਆਂ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਸ ਵੇਲੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਡਰਾਈ ਐਨੀਮਲ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡਾ ਸੂਆ ਜਿਹੜਾ ਉਹ 25 ਸਤੰਬਰ ਤੋਂ ਸਟਾਰਟ ਹੋ ਰਿਹਾ ਜੀ। ਇਹ ਕੁਛ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਸ ਦਫਾ ਫਸਟ ਲੈਕਟੇਸ਼ਨ 'ਚ ਆਈਆਂ ਹੀਫਰਾਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ 'ਚ ਹੈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਇਹ ਹੈ ਸੁਪਰ ਦੀ CRI ਦੇ ਬੁੱਲ ਹੈ, ਸੁਪਰ ਉਹਦੀ। ਇਹ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਜਰਸੀ ਆਪਣਾ ਸਾਹੀਵਾਲ ਕਰਾਸ ਆ, ਤੇ ਇਹ ਆਪਣਾ ਲੋਕਲ ਫਰੀਜ਼ਨ 'ਚ ਇੰਪੋਰਟਡ ਬੁੱਲ ਦੀ ਜੀ। ਇਹ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਡਾ ਖੂਬਸੂਰਤ ਤਰੀਨ ਜਾਨਵਰ ਔਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਭ ਤੋਂ ਟਾਪ ਦੇ ਮਿਲਕਿੰਗ ਵਾਲਾ ਇਸ ਟਾਈਮ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਪ੍ਰੈਗਨੈਂਟ ਆ ਜੀ। ਪਰੇ ਹੋ, मैं ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਦਿਖਾ ਦੇਵਾਂ ਜਾਨਵਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਕੀਤ ਪਰੇ ਹੋ, ਇਹ ਜੀ ਵਰਲਡ ਵਾਈਡ ਸੈਰ ਦਾ ਬੁੱਲ ਕੀਤ, ਇਹ ਉਸ ਦੀ ਬੇਟੀ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਇਹ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਚੌਥਾ ਸੂਆ ਸੂਣਾ ਇਹਨੇ ਜੀ। ਇਹ ਤਕਰੀਬਨ ਆਲਮੋਸਟ ਡਰਾਈ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਇੱਕ ਟਾਈਮ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਮਿਲਕਿੰਗ ਇਹਦੀ, तो 4-5 दिन तो बाद असी छड़ देनी है। माशाअल्लाह जी हीफर साड़ियाँ ये यानी कि इन्होंने दूजा सूआ सूना हो। है साढ़े को माशाअल्लाह जूनियर दी बेटी है, मिल्क रिकॉर्ड तकरीबन इहदा कोई 30 प्लस है माशाअल्लाह। तो इन्हें तीजा सूआ सूना साढ़े को ज़्यादातर इस टाइम जोड़े यानी कि मिल्किंग च जानवर मोस्टली CRI और कुछ हिस्सा वर्ल्ड वाइड सैर का उन्होंने है। साढ़े को है भी वर्ल्ड वाइड सायर दी ब्लैक, तो यह माशाअल्लाह साड़ी हीफर CRI दी। तो ये अपना 27 सितंबर को दिन पूरे हो रहे जी। तो यह माशाअल्लाह आलमंड दी अच्छा जानवर बनेगा माशाअल्लाह। कुछ जानवर साढ़े पिछे भी पट्ठे खा रहे हैं। इन्हां च साढ़े को फस्ट जानवर है, यह भी माशाअल्लाह वर्ल्ड वाइड सैर का। और यह साड़ी अच्छी गाय है माशाअल्लाह। यह साढ़े को एक मैट्रिक्स रेड आ, तो ये भी CRI का बुल आ। यह माशाअल्लाह इन्हें दूजन सूना जी। तो यह माशाअल्लाह येनो दी आ वर्ल्ड वाइड सैर दी। इसने भी जिहड़ा है वो अपना दूजा सूआ सूना। और बाकी दोस्तों तुहानूं मैं इंशाअल्लाह अपनियां मुस्तकबिल दीयां गाइयां जिहड़ियां वो दिखाउणी आ तुहानूं। अज मौसम काफ़ी गर्म है साढ़े। है जी साढ़े को हीफर तकरीबन जड़ियाँ आलमोस्ट इन्हां च जड़ियाँ ज़्यादा वो है वर्ल्ड वाइड सैर दियाँ, कोई 4-5 विच जानवर है जिन्हां च एक है CRI दी है। तो 1-2 जानवर होर, 1-2 हीफर विच C-मैक्स दी है। तो यह माशाअल्लाह इंशाअल्लाह अगले साल जड़ियाँ वो साढ़े को प्रैगनेंट होणगियां इस साल दिसंबर च, अगले साल सूए च आ जाणगियां। यह साढ़े को माशाअल्लाह जी 5 मझां, यह तकरीबन कोई महीना लैंदी है यह वाली मझ, बाकी हजे टाइम लैंदियां। यह 2 साढ़े को झोटियां जी। तो यह एक पहलन सूई सी, ये भी तकरीबन ड्राई है इस वेले। बाकी हुण मैं तुहानूं अग्गों दिखा देवां ये जानवर अपने इन्हां दे चेहरे।
ਅਸੀਂ ਇਸ ਵੇਲੇ ਤਕਰੀਬਨ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਗ੍ਰੀਨ ਫਾਡਰ ਹੀ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ। ਜਵਾਰ ਸਾਈਲੇਜ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੇ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮੋਸਟਲੀ ਜਿਹੜੇ ਜਾਨਵਰ ਆ ਉਹ ਡਰਾਈ ਆ, ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਹਜੇ ਯਾਨੀ ਕਿ ਜਾਂ ਸਟਾਰਟ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਲੇਕਿਨ 4 ਤੋਂ 5 ਦਿਨ ਬਾਅਦ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਟਾਰਟ ਕਰ ਦੇਣਾ।